ये माटी म जनम धरे हौं, ये माटी मोरे महतारी। धरम करम मोर ये माटी। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत हे एक नए वीडियो में। तो संगवारी हो, बहुत दिन हो गे रिहिस हमर चैनल में व्लॉग वीडियो आप मन ला देखे बर नहीं मिलत रहिस होही। तो संगवारी हो, आज वीडियो बनाए हौं, आप मन ला दिखाहूँ हमर छत्तीसगढ़ में रोपा धान कइसे टाइप के लगथे, तो ओकर व्यू ला दिखाहूँ संगवारी हो। अउ आप मन के तरफ रोपा धान लगई चालू होए नहीं, आप मन भी जरूर कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, एक अभी खेत ला जोतई वाले काम चलत संगवारी हो। यही खेत में हमला अभी अपन ये धान ला लेके यहाँ पे लगाना है संगवारी हो। तो आप मन देख सकत हो, अभी जोतई काम खेत के चालू हो चुके हे। अउ अभी पिताजी अभी नांगर फांदे, आप मन देख सकत हो वीडियो में। अब हमला ये खेत में संगवारी हो अपन ये धान बीज ला लेके यहाँ पे लगाना है। तो कुछ इस प्रकार से व्यू है संगवारी हो, आप मन देख सकत हो। अब आप मन ला मैं दिखात हूँ, ये तरफ रहिस पहली भिंडी, अब भिंडी तो अभी पूरा साफ हो चुके हे। वो तरफ है, आप मन देख सकत हो, ट्यूबवेल भी हवय। वैसे अभी हमन अपन खेत में जस्ट अभी पानी डाले हन, और डाल के जोतई वाले काम ला आप मन देख सकत हो। वो तरफ पिताजी अभी काम करत हे, तो आप मन ला दिखात हूँ मैं वो तरफ के व्यू ला। तो कुछ इस प्रकार से रोपा लगई वाले काम रहथे ना, वो इस प्रकार से रहथे संगवारी हो। अब आप मन के तरफ भी अगर अइसने लगत होही ना, तो कमेंट सेक्शन में जाके जरूर बताओ। तो कुछ इस प्रकार से आप मन देख सकत हो कि हमला दतरी, कोपर अउ कई प्रकार के जेन भी बोलथे, ओला भी चलाना है। ओकर बाद ये खेत लगाए बर तैयार होही। तो कुछ इस प्रकार से हवय दोस्तों, आप मन देख सकत हो। अब आप मन की तरफ भी अइसने लगाथा नहीं, कमेंट में जरूर बताओ। तो बाकी तो संगवारी हो, हमार तरफ पूरा गन्ना के ही ज़्यादा खेती होथे, लेकिन खाए बर एकाध ठो, माने कम मात्रा में कह सकत हो, रोपा लगई चलथे, जेमा मात्र अपन खाए बर वही बस ओकरे कारण ही लगाथे। तो आप मन इस प्रकार से देख सकत हो व्यू वगैरह ला। तो ये पूरे दूसर के खेत भाई पड़ोसी कह सकत हो आप मन ह। अउ अभी मन अभी अपन लगई वाले काम ला चालू नहीं करे, बाकी हमरो तरह अभी छोटे संगवारी हो, लेकिन हमन काय व्यस्त हो जाबो इसे टाइप के। तो संगवारी हो, वही से हमारा जेन पानी जेन है अभी हमन लाए हन खेत में जस्ट, और पानी डाले हन खेत में। तो कुछ इस प्रकार से व्यू वगैरह हवय, कुछ इस प्रकार से आप मन देख सकत हो। ये थरहा के यही प्रकार के रहथे संगवारी हो, थरहा जेन है हमर धान थरहा। एला अभी हमला ना लेके अपन खेत में एमा जस्ट बगल में लगाना है। यही प्रकार से रहथे संगवारी हो। अउ आप मन के तरफ कइसे टाइप के रहथे, कमेंट में जरूर बताओ। तो कुछ इस प्रकार के व्यू वगैरह हवय थरहा के। अउ साइड जेन दिखत हे वो मोर मम्मी हे, वो ना अभी थरहा जे बंद रहथे ना, ओला साफ सफाई करत हे। तो कुछ यही प्रकार के रहथे। अउ आप मन ए तरफ देख सकत हो, पूरा गन्ना ही गन्ना देखे बर मिलत होही, काबर कि हमन अधिकतम गन्ने खेती ही करथन, मात्र धान ला खाए बर ही कह सकत हो लगाथन। तो एकर कारण देख सकत हो आप मन, पूरा गन्ना ही गन्ना देखे बर मिलत होही चारों मुड़ा। पूरा हमर जतका खेती हे, आप मन ला गन्ने ही गन्ना देखे बर मिलही। तो यही प्रकार से नांगर जोतई वाले काम भी रहथे संगवारी हो। तो यही खेत में हमला ना अपन धान ला लगाना है। तो आप मन ला मैं जूम करके दिखा देता हूँ। यही प्रकार से हमला अपन खेत ला समतल करना है और एमा अपन धान है ना, ओला रोपा लगाना है। तो कुछ इस प्रकार से व्यू रहथे। मैं आप मन ला बोलत हूँ संगवारी हो बार बार कि गन्ना ही गन्ना हमार तरफ रहथे, खाए बर, खाने के लिए ही बस हमन ना धान के रोपा करथन। तो जोतई वाले काम ला आप मन ला मैं दिखा देता हूँ, कुछ इस प्रकार से रहथे, आप मन देख सकत हो। अउ आप मन के तरफ अइसने जोतई वाले काम रहथे नहीं, आप मन कमेंट सेक्शन में जरूर जाके बताओ। तो कुछ यही प्रकार से जोतई वाले काम रहथे, आप मन देख सकत हो। अभी बाबूजी अभी नांगर फांदे अउ ला जोतई काम ला करत हे। एकर बाद हमला एमा दतरी अउ कोप्पर कई ठो मारना है, ओमा ओकर बाद ये लगाए के लायक होही। यही प्रकार से रहथे। आप मन के तरफ कइसे टाइप के रहथे, कमेंट सेक्शन में जाके जरूर बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, आशा करत हूँ वीडियो आप मन ला बढ़िया लगिस होही। वीडियो बढ़िया लगिस होही ना संगवारी हो, वीडियो लाइक कर दो, और चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। तो फिर मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम, जय छत्तीसगढ़ संगवारी।